सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तंहिंजे करे असां जेतिरा जेतिरा वधंदा वञूं, वसंदा वञूं, ख़ुशि रहूं, ख़ुशहाल रहूं, ओतिरो ओतिरो असांजा पेर पुख़्ता थींदा वञनि, ओतिरो ओतिरो असां चङाई ऐं बहितरी में मज़बूत थींदा वञनि। ऐं असां जॾहिं बि पोइ बहितर थियणु शुरू करूं, हिकिड़ी चीज़ असांखे यादि रखणु खपे। जीअं सचे साईं जो मिसाल आहे। सचे साईं जो हिकिड़ो परिवार आहे। चए साईं, असांजी हालत जेका बि हूंदी आहे, कॾहिं इज़त हूंदी आहे, कॾहिं रुसवाई हूंदी आहे, कॾहिं कुझु कमाई थींदी आहे, कॾहिं लास पहुचंदो आहे, असांजो जीवन सदाई टकबगाईंदो रहंदो आहे। तंहिंजे करे जॾहिं असांखे चङा ॾींहं हूंदा आहिनि, बहितर ॾींहं असां ॾाढा ख़ुशि गुज़ारींदा आहियूं। पर जॾहिं ॾुखिया ॾींहं ईंदा आहिनि, पोइ ॾाढा ॾुख लॻंदो आहे, ॾुख असांखे पसंदि न ईंदा आहिनि। तंहिंजे करे अहिड़ी आसीस करो जीअं कॾहिं सॼी ज़िंदगी में ॾुख न अचनि, सुख अचनि। तॾहिं सचे साईं हुननि खे चयो त हिकिड़ो कमु कयो, हाणे कहिड़ा ॾींहं, चाहे हाणे ॾुखिया ॾींहं, चाहे सुबुह जो उथी करे नेम ध्यानु कयो, मालिक को आसीस वठो ऐं कम ते वियो, तव्हांखे भाग लॻणु शुरू थी वेंदो। शाम जो अची करे नेम ध्यानु करे मालिक जी आसीस वठो, तव्हांखे रहमत मिलणु शुरू थी वेंदी। पर जीअं वधो वसो, पोइ जेको तव्हांखे पहुचे त चङो कमु कजो, बहितर कजो, कंहिंसां चङाई कजो ऐं नेम सिमरन सदाई बढ़ाए करे रखिजो। पर कंहिंखे ॾुखाइजो न, कंहिंखे तकलीफ़ न ॾिजो। कंहिं तव्हां सां ग़लति हलियो बि आहे त उनखे बि इग्नोर करे छॾिजो, छॾे छॾिजो। जेका पहुचे चङाई कंदा रहिजो। ऐं जॾहिं कुझु वक़्त खां बाद आया, हुनजो हाणे असां सभु ख़ुशियूं, ख़ुशहालूं, सभु बहितर आहे। तॾहिं सचे साईं चयो, असां इंसान जी हिकिड़ी आदत आहे, जॾहिं असांखे कमी हूंदी आहे, असां मालिक खे पुकारींदा आहियूं, चङा कंदा आहियूं, शेवा कंदा आहियूं, सभु कुझु कंदा आहियूं, बहितर वहिंवार कंदा आहियूं। ऐं जॾहिं चङाई जो भाग लॻंदो आहे, असां वधंदा आहियूं, वसंदा आहियूं, ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहंदा आहियूं, त पोइ असांजो अहंकार वधंदो आहे। सभ खां पहिरीं असां मालिक खां परे थींदा आहियूं। पहिरियों पहिरियों जेको अवगुण ईंदो आहे, उहो ईंदो आहे जेका रहमत मिली उनखां परे थिया। असां ॾिसंदासीं, असां सभु कमु कंदासीं, खाईंदासीं, पीअंदासीं, कारोबार कंदासीं, उथंदासीं, वेहींदासीं, महफ़िलूं सजाईंदासीं, दोस्ती में वेंदासीं, साथ निभाईंदासीं। जेकर चवंदासीं असांखे उहो टाइम न आहे मिलंदो, सिर्फ़ु चवंदासीं मंदर में वञण जो टाइम न आहे मिलंदो या नेम जो टाइम न आहे मिलंदो, बाक़ी सभु कुझु मिलंदो आहे, जेको बि कुझु आहे। सिर्फ़ु असां मंदर ऐं नेम खे मिस कंदा आहियूं, बाक़ी कुझु बि मिस कोन कंदा आहियूं। असां जेको ॾिसंदा आहियूं, अञा असांजूं महफ़िलूं वधंदियूं नी, असांजो टाइम वधंदो आहे, असांजो ॻाल्हाइणु वधंदो आहे, असांजूं कचहरियूं वधंदियूं नी, असांजूं कंपनियूं वधंदियूं नी, सभु कुझु हूंदो आहे। ऐं जीअं असां मालिक खां परे थींदा, तीअं तीअं असांजी सोच उबती थियणु लॻंदी आहे। पोइ असांजो अहंकार वधणु शुरू थींदो आहे। कंहिंजी गिला कंदासीं, कंहिंखे नीचो ॾेखारण जी कोशिशि कंदासीं, कंहिंखे कुझु न सम्झंदासीं। ऐं वरी कोई वधंदो पियो हूंदो त उनखे वरी दॿाइण जी कोशिशि कंदासीं, उनखे हेठि करण जी कोशिशि कंदासीं। तव्हांजो पुञ जे बजाए वरी पाप करणु शुरू कंदा। ऐं जॾहिं पाप वधंदा आहिनि, वरी जीवन टकमगाईंदो आहे, वरी हेॾे होॾे थी वेंदा आहियूं, इज़त शान मान वेंदी आहे हली। ऐं वरी असांजो कॾहिं अमीरी, कॾहिं ग़रीबी, पोइ असांजी सोच वीचार, इज़त रुसवाई फिरंदी रहंदी आहे। पर जॾहिं सचे साईं चयो त मालिक जो नेम ध्यानु सिमरन कयो, चङाई कई, बहितरी कई, सभु बहितर वहिंवार कयो, जॾहिं कुझु ग़लति कयोसीं न, त पोइ ग़लति थींदो छो? जॾहिं सभु सां चङाई कंदा आयासीं, त पोइ उनजो फल सदाई चङो मिलंदो। ऐं असां सदाई हरिया भरिया, ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहंदासीं, सदाई बहितर रहंदासीं, चङो रहंदासीं।